महज 12 दिन के बाद ही प्रदेश म मास्क पहिनना फेर होइस अनिवार्य। कोरोना के बाढ़त संक्रमण ले सुरक्षा बर सरकार लिहिस फैसला। पांच बिंदु म मास्क के अनिवार्यता के संग गाइडलाइन होइस जारी। मोतीपुर क्रॉसिंग बंद करे जाए के विरोध करत लोगन के बीच आंदोलन ल समर्थन देहे पहुंचे राजनांदगांव प्रदेश युवा आयोग अध्यक्ष जितेंद्र उदय मुदलियार कहिस, मोतीपुर क्रॉसिंग के बंद होना विधायक रमन अउ सांसद संतोष पांडे के निष्क्रियता के हे नतीजा। लाल आतंक के मंसूबा म फिरिस पानी, नक्सली बंद के बैनर पोस्टर लगात चार नक्सली ल पुलिस करिस गिरफ्तार। सुकमा जिला तोंगपाल थाना क्षेत्र के बेंगापाल मोड़ कना नक्सली लगात रहिन बैनर पोस्टर। छत्तीसगढ़ के रास्ता ले गांजा के तस्करी हे जारी। लग्जरी कार से गांजा तस्करी करत उत्तर प्रदेश के दू आरोपी ल बस्तर पुलिस करिस गिरफ्तार। बरामद गांजा के कीमत हे 3 लाख रुपया। जगदलपुर म दर्दनाक सड़क हादसा म दू युवक के होइस मौत। धमतरी जिला के रिसगांव वन परिक्षेत्र के गाता बाहरा म 28 हाथी के दल दिहिस दस्तक। हाथी मन धान के फसल ल पहुंचाइस नुकसान। वन विभाग आसपास के सात गांव म कराइस मुनादी अउ ग्रामीण मन ल जंगल नइ जाए के दिहिस सलाह। नौकरी के लालच म दू युवक मन गंवा बइठिन 15 लाख रुपया। फर्जी नियुक्ति पत्र लेके आईटीआई पहुंचे म ठगी के होइस खुलासा। बिलासपुर सिविल लाइन ब्लॉक ल राज्य सरकार के मंजूरी मिले के साथ ही हसदेव अरण्य के आदिवासी के गांव जंगल के साथ अपन देव स्थान ल बचाए के बाढ़िस चिंता। पाछू 55 दिन ले धरना म बइठे आदिवासी। गांजा आरोप म कवर्धा जेल म बंद विचाराधीन कैदी पुलिस ल चकमा देके होइस फरार। जिला अस्पताल म पेट दर्द के चलत भर्ती कैदी बिहनिया होइस फरार, तलाश म जुटे पुलिस। हेडलाइन के प्रायोजक हैं मेडीबॉन मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल। अत्याधुनिक और कुशल चिकित्सकों द्वारा संपूर्ण बीमारियों के इलाज की सुविधा, घंटे एम्बुलेंस और आपातकालीन।